हाथीराम बाबाजीर बरसी उत्सवेन दोई राष्ट्राल अध्यक्षुलन बलाले, दोई आये। ईटला राजेंद्र आयो, ओतेर board chairman members आये, कतरा आदमी आये ओते। आज आन आपण जातेर योक्क गौरवेन कापाडेर प्रयत्न कररे छा। तम भी ओन भागस्वामी हो। राजकीयाल, जेर जेर राजकीयाल छेनी कन कोनी, पण तम हनुज राजकीयाल करन, आपण केनी एक इन्नी याद आरिंचजू, आपण 20 वर्ष मोसम करन काँग्रेसेन घाले जेको काँग्रेस, आज आपणेन आचुज लागे। कसेन लागे तो उंदाड़ ऊज अवसरम रे। रे पण वन देर दिने काई? आज काई किदो रेवंत रेड्डी साहब, काई केरो छो? अरे तम घाले जना म मुख्यमंत्री हुआ कन कचको दाड़ी एक गुंडिया कुणी को वर खात राव जो भांडरो तो, वन तू काई के सके छे? चर्या ले सको नी? कुण करे छे? तार पार्टियां छे जो MLA तो कर रे जो हमें ने। तार पार्टियां MLA, तार पार्टियां आया जो, सोयम बाबूराव, तल्ला वेंकटराव तो काई हमार पर केस घाल रे जो, तो आच लाग री छे के? तो तमेन आच लागे, हमन हनुज करणो, हमार भाषा गुर्तिंचनी पड़नो, हम से एक जातियां नहीं रहनो, हमार योधुल कुण छे, हाथीराम बाबा, सेवालाल, ये गुर्तिंपु नी पड़नो को तो हनुज करो बाबू। अब ओती ज्यादा म काई करूं, तमेन रिक्वेस्ट करो छु, दाड़ी करो छु, आदि करो छु। आपण केवड़ू के एकड़ी रा?